खस्सी के मीट कैसे बनो है और स्वादिष्ट कैसे होते है, ओकर विधि देखो बताबो। सबसे पहले हम नींबू के एगो काट लेबे दू फाक में, जैसे सुविधा होवे, और ओकर पानी जो है एकरा बीज निकाल देना है। का जानी रहलो कि बीज जो है बहुत, नींबू अगर जिंदा कर सको है आदमी के, लेकिन बीज बहुत लॉस है। तो नींबू गार लेवे, जैसे मीट है उस हिसाब से मटन के अनुसार से वगैरह में पानी डाल लेवे। मटन को नींबू पानी में बढ़िया से धो लेवे, एकरा से बिछैनवा जो है खत्म हो जाए। पानी पूरा बढ़िया से गार लेवे, ओकर बाद कठौती या जो बर्तन में रखले जाओ, एकरा पूरा गार गार के पानी गिर जाना चाहिए पूरा। पहले थोड़ा सा सरसों तेल डाल देवे। शुद्ध सरसों, सरसों तेल डालबो तो और जीरा अच्छा रहता। ओकर बाद थोड़ा हल्दी, ये सब डाल देना चाहिए। डालबो ना तो जी स्वादिष्ट पहले होबो। छोड़े। डाल के ओकर बाद करना कुछ नहीं, उसके बाद मिला देबो बढ़िया से। कढ़ाई इन्हें जब तक गरम करे ले दे दिए है, इन्हें जब तक सानवे ने जब तक कढ़ाई इन्हें गरम हो जीते, बढ़िया से भून लेना है। ऐसे कढ़ाइयों में सीज जीते, लेकिन जल्दी बन जाए ओकरा लिए भून दा, भून भाज के कुकर में डाल दा। कुकर में डाल दो ने जल्दी हो जी तो आओ की और स्वादिष्ट भी होगा, का प्रोटीन एकदम बर्बाद नहीं होगा। कुकर में चिकन भी कुकर में लगा देबो और सीटी मारे के इंतजार करो। ओकर बाद 3 सीटी जब लग जाए तो उतार दो। तोहर मटन बन के स्वादिष्ट मटन तैयार हो गए। अब सिर्फ परोसे बाकी। एकदम स्वादिष्ट मटन, क्या स्वाद है, फंटास्टिक, बहुत खूब। इसके बाद एकदम खाओ, भात में, रोटी में, मालपुआ में, जकरा में मिला में खाना है खाओ, और साथ में सलाद।